आज जेहेतु आइंस बारटा थिला तो सकाळु सकाळु आमर प्लानिंग हैला जे घरे आज चिकेन टे हबो। आम मंकी तार जाईकी मार्केट रु सांगे सांगे चिकेन नेकी पळे आसिला। तापरे सब चिकेन को भलो भाबरे धोईकी सेथिरे लूण हळदी तेल गोळैकी किछि समय पई मैरिनेट हबाकू रखी देलु। मते टिके देखु नांती गंडे खाइते देबे बोली बिचरा छुआटा को केते खटौचंती। मो मां भी एपटे तार सब मसला को रेडी करी रुसई करबाकू लागि गलानी। मो मां आज ना प्रथम थर पई चिकेन रुसई कहीं ना आम घर जिते भी चिकेन मटन हुए मो बापा सब रोषे कर तो एठी आम मंकीर मोर पलि आसलु कदली पत्र नापी तो घरे आसी देखला बेलू मार भी रोषे सरी जाइतिला। आउ शुभ काम लेट न करी आमे जण बसी पड़िलु खाइबा पई। सतरे ना आज खाइबाटा बहुत टेस्टी हेतिला। खाई सारिके आमे पलि आसलु टिके दुकान तो सेठू दीटा ठंडा किनी देकी आमे पलि आसलु घर को। तो आज पई एतिकी रहुची, बाय बाय।